राम सारे बण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी सुनाइयां नै, सारयां नै राम राम। टेम हो रहा है 6:30 का, सांझ का। तो वीडियो शुरू कर ल्यां के मैं काम धाम कर ल्यां। काम तो लाग रही हूँ, कर ल्यां के धार डोकी कर ली, गोबर गेर आई, वीडियो शुरू कोनी करी थी। अर खीर चढ़ा राखी सै, बणनी धर राखी सै भीतरे। गर्मी इतनी हो रही सै कि बस माणस मारण के सी, इतनी भयंकर आली सै। बालका नी चलदा, सांस भी कती। तो वीडियो तो एक और भी बणी धरी है, फिर वा कोनी, उस तै पहले या बनाऊंगी ना, या गेरूंगी। क्यों गेरूंगी के बेबे बीमार हो रही है बड्डी बहुत, जिसका ऑपरेशन होया था, इब 15 दिन पहले, हाँ। तो इब फेर होया उसका 15 दिन पाछे। पथरी की वा के सै, पित्त की थैली लिकड़ी है, उसके मैं थी पथरी। पहले होया था जो फंस गई थी कोई नाली नूली में, वा पथरी का टुकड़ा कोई, उस तै घणा दर्द हो रहा था, तो पहले में होया था उसका। अर बोल्या 15 दिन पाछे काढांगे या थैली, जे पेट में इन्फेक्शन भी बण रहा था, सोजन भी आ रहा था, कई काम हो रहे थे, तो वा तो जरूरी थी काढणी उसमें तै, वा काढी उस टाइम तो वा तो दूरबीन तै काढ दी। अर इब हाथ का होया शुरू, पित्त की थैली दूरबीन तै लिकड़ै कोनी, तो वा हाथ तै काढी है। अर दर्द इब भी कोनी मिट रहा, के बात सै, के दिक्कत सै। पांसू में ला राखी है नलकी, उसमें थैली सी ला राखी है, और सारी बोल्या कोई इसमें कचरा कचरा लिकड़ी जा, उसमें निरा लाल लाल सा खून सा पाणी सा कट्ठा हो रहा है, न्यू कोई कोई धोले धोले मथेथड़े से बोल्या करां, न्यू से छोटे छोटे वो आवैं सैं। तो वो किस वजह तै आवैं सैं, अर कितै बोल्या पित्त की थैली भी काली होई पाई सै, वा भी लैब में देई सै टेस्ट करणी। अक भई के बात सै, क्यां तै काली होई सै या। तो भी दुआ करियो सारे जणे, ठीक हो जा बाहण तावली सी। और इब मखा वीडियो भी शुरू कर ल्यां, कुछ बता भी द्यां, बात भी। दिन में जा रहे थे उड़ै मिलण फेटण, तो बहुत बुरी हालत हो रही है जमा। जी तो ऊँ कोनी था बेचारी में पहले ए। कदे की ये सारी ये बार बीमार चाली जाया करै है, इसी जरी ठरी ही रहा करै। के फिर 15 दिन पहले ऑपरेशन होया था, ये 15 दिन पाछे फिर यो दूसरा हो गया। 60 साल की उम्र हो रही है, तो इस उम्र में के कितनी जान रह माणस में, जो सारी बार हरी बीमारी में चाली जा है, उसमें जमा ए कोनी रहवै। तो मखा भई दुआ फालतू असर करया करैं दवा तै, और साथ साथ चालेंगी दोनों चीज, दुआ भी दवा भी, तो और तावला आराम होगा। इतने इतने आदमी देखेंगे, दुआ करेंगे तो फर्क होगा। तो मखा बात कर ल्यां 2 मिनट, अर के मैं अपणा रोटी टुक्का बणावांगे। इब 14-7 जोत तो दिन में ला आई थी उड़ै तै, जोत लागी नहीं, फिर गाम में गई थी। फिर उड़ै बाहण आ रही थी, छोरी बटेऊ आ रहे थे, उड़ै बैठे रहे, बातचीत करी गए, फिर तोड़ घर कानी आ गए, तो सांझ होगी। अर आंख्यां में पाणी आण का म्हारा करड़ा काम सै टेढ़ा, एक का आ जाएगा एक कनेक्शन, फिर सारा कुणबा का होगा गैल्ले। तो वो दो बार चार बार वो आ गया, फिर सिर में दर्द हो गया। सिर में दर्द होंदी है, फिर को काम करण नै जी करै न, को उठण नै जी करै न। गोली लेके न फिर, अर जब इब उठ के काम लागी सूं, अर इब भी सै हल्का हल्का सा, आराम नहीं होया सै दाऊं सिर। तो होंदा रहेगा, यो तो हो जाएगा, जब गोली लेके लोट तो जा, तो हो जाया करै है आराम तावला। शायद घड़ी 2 मिनट आंख मिच जा ना जब, अर ना लेटूं ना तो फिर वो लेट आराम होवै। लेटण का टेम कोनी था। के टेम हो रहा था, कै बजे ली है? 5:15 बजे ली है। तो उस टेम तो काम का टेम हो जाया है, 5:15 बजे, 5 बजे इसी ली है मेरे ख्याल में। तो भाई काम कर ल्यां और सिर भी दुखै है थोड़ा थोड़ा, मूड भी ऑफ सा थोड़ा थोड़ा, तो सारे काम हो रहे हैं कट्ठे। फिर ये तो चाली जा हैं न्यूए, के बे किम्मे, के बे किम्मे। जिंदगी तो आसान तो सै ए ना किसे की भी, कठिन ना कठिन सबकी। सुख थोड़े सैं अर दुख घणे सैं, न्यू चालै है। ठीक कोई सै ए ना आज दुनिया में, किस्सा का किम्मे, किस्सा का किम्मे। बीमारी हर बंदा कै, घर नहीं बच्या पावैगा, माणस नहीं बच्या पावैगा, थोड़ी घणियां का फर्क पा जाएगा, बस इतना फर्क सै। तो बात हो ली है घणी ए, काम कर ल्यां इब, चालो। फेर भीतर आ गई थी मैं बात करके, थारा गेल बताऊं थी, खीर धर राखी सै। अर या बणना ही हो रही थी, हाँ, चीनी गेरनी रह रही थी, मखा ले या और गेर दूं, फेर किम्मे साग पात की तैयारी करांगे और रोटी राटी बनावांगे। अर 2-4 मिनट मखा या रंझ जाएगी इतना, इसका में मिल जाएगी चीनी दाऊ सिर और बण जाएगी। अर हमदर की कोनी आई, बस तमाशा इसा मान रहे गोसे भी, सिले सिले से रह रहे हैं। तो मखा दूध धरा सां, चाट धरा हां, यो ही बहुत आराम। तो लाइट सै, मखा ले बणा ल्यां आड़ै भीतरे। अर रोटी टुक्का भी आड़ै बणाया करां भीतरे, गैस पर ही बणा ल्यूं इब तो। इब तो तमाशा हट लेगा ना, जब बेशक भात बणो चूल्हा पर, तो इतना तो कोनी होवै। फेर सब्जी चीरण लागी बैठ की, मखा ले जोटा भी लाग जाएगा और सब्जी भी चीर जाएगी, इतना या खीर बण जाएगी। फेर मखा छौंक देंगे सब्जी नै भी गैले। सब्जी चीरी थी, आलू और गुआर की फली धरी थी कई दिन की, वो बनाए थे। और फिर सब्जी चीरदी चीरदी फोन आ गया बालकां का। फेर अपणा छोड़ की सब्जी नै बैठ गई बाहर, फोन सुणन लाग गई। फेर फोन सुणदी सुणदी टेम लागे जा है, कितना लाग जा बेरा ए है। वार होगी फेर रोटी नै, साहिल भी आ गया, रोटी राटी बणा दो बोल्या मेरी, रोटी बणा दो मोटी, बोल्या चूरमा बणाऊंगा। फेर मखा भाई खीर रंध री है, वा खा ले इतना, चौदस थी खा ले। अर इतना मखा तेरे रोट बणा दूंगी, सब्जी भी बणाऊंगी मखा। तो साथे फेर आड़ै मन्नै छौंक भी चढ़ा दिया अर आलूआं नै आड़ै चीरण लागी, प्याज टमाटर चीर दिए थे पहले ही, अर गुआर की फली फेर पाछै चीरी थी, आलू पाछै चीरे थे। मखा साथ साथ कर दूं, सड़ सड़ अंधेरा हो गया मखा कती ए। बस और तो हो ए रहा था, रोटी सब्जी रह रही थी, कर लेंगे। मखा के बाहर जाणा सै भाई, अंधेरा में क्यूकर बणेंगी, क्यूकर होंगी, लागी रही थी। आड़े से सजावणा। फेर साहिल नै इतना खीर खा ली, खीर खाया पाछै बोल्या ना इब चूरमा कोनी खाऊं, टाल कर दियो, इब रोट बणाण की तो रोटी बणा दियो अर सब्जी बणा ल्यो। तो मखा ठीक सै भाई, रोटी सब्जी खा लिए। तो मखा मीठा खाया पाछै फेर दूसरा चूरमा का जी कड़ै करै था, पहले भूख लाग रही होगी, ज्यादा चूरमा ही कह दियो, खा ले पहले, फेर रोटी राटी बणाऊं, जब रोटी खा ले, दोनों काम हो जाए। इतना दोनों दादी पोत्या नै खा लिए थे, मैं बाहर तै आई इतना खा ली थी खीर, दादी नै भी, साहिल नै भी। फेर दादी नै तो ली एक रोटी, बोल्या चरचरा मुँह करूंगी बस, आलू की सब्जी बण रही है ज्यां तै, ठीक सै मखा चरचरा कर ले। तो छौंक आड़ै आणना हो रहा है, चोखा करके नै यो तेज करके नै धर राख्या है मन्नै, अर तेल गेर दिया था इसमें। अर आणना के हो रहा है, यो भी पके रहा है, कच्चा तो सै कोनी कोई, इसनै कई बार तो पकावै जब जाके गेरै। वो पूड़े तारे, पूड़े के सै, उस दिन पकौड़े तारे थे, उस दिन का ही बच रहा घणा ही। तो वो इधर राख्या है, पहले जीरा गेर दिया, फेर वो होया पाछै इसमें प्याज गेर दिए, प्याज होया पाछै फेर टमाटर, हरी मिर्च चीर राखी थी, वो गेर दिए। बण गया था सहज सहज। तो भाई एक और बेबे सै सरोज छिकारा, उसकी भी बाहण का एक्सीडेंट हो रहा है, तो भाई उस बेबे खातर भी दुआ करियो, ठीक हो जा वा तावली। अपणी बेबे खातर भी करियो, दोनों बाहणां खातर करियो दुआ। दुआ तो फालतू दुआ में शक्ति हो है। तो कितना के एक्सीडेंट हो रहा है, न्यू तो बेबे नै बताई कोनी। भाई एक्सीडेंट चोखा ही हो रहा है, जब बोल रही थी भाई अपणा कुणबा नै कहिए बेबे दुआ करैं सारे बेबे खातर, ठीक हो जा वा तावली। अर दुआ करो हो उतने तावला आराम भी हो जा है। इतना बढ़िया, इतना बड्डा कुणबा सै अपणा पूरा, इतने माणस 5,000, 5,500 आदमी दुआ करेंगे तो आराम तो बहुत थोड़ा लागेगा। फेर अड़ै गेर दी थी मन्नै सूखे मसाले, प्याज टमाटर ये होए पाछे फिर थोड़ा सा पाणी गेर दिया था। वो तो मखा सब्जी तो सूखी बनाणी है, फिर छौंक में ही गेर दूँ माड़ा मखा, ना तो फिर थोड़ा बहुत पाणी नहीं बणन तो नीचे लाग ज्या। अर आलू तो ऊँ भी पाणी कोनी बनाया करे कोई, और हरी सब्जी हो तो उसका तो ऑटोमेटिक खुद का ही बन जाया करे है। तो फिर थोड़ा सा पाणी गेर दिया था इसमें, इतना मखा दाऊँ मसाला तैयार होगा ना, इतना मखा फिर चून छान दूँ, साथ साथ बन जा दोनों काम। मखा सब्जी बनी नहीं तो ना फिर छान की अर बे की ना रोटियां लाग गई थी। किसे ने एक खाई थी, किसे ने दो खाई थी, नहीं खाई थी खीर। खाया पाछा गेल फिर घाटे भाव रोटी, इसी खुराक सै सबकी। कोई नहीं बनी पाँच पाँच सात सात खाणिया। बस टाइगर फालतू खाया करे सारया में। उसकी मोटी बन ज्या, तीन भी बन ज्या, चार भी बन ज्या। अर घणी गर्मी हो जे वो भी कोनी खा, जड़ तै ही कोनी खा, टाल कर दे जमा ए। इब तो ठीक काम चाल रहा, खा ले सै। मौसम सा होया पाछा बरसात आला, गर्मी घाट लागे है कि मैं नुहा द्या, कि फिर बाहर सीळा मौसम में नाली नूली में बैठ जा, उड़ा ठंडक चोखी मिल जा। आड़ा सब के पक्का तो पक्का में तो तपेगा सब कुछ ही, रवा कोनी भीतर, फिर बाहर बैठ जा अपना। लिकड़न दे नी किसे नै, आणिया जाणिया नै डर लागी जा सब नै, जब मुंह नै काढ देगा, फिर रुक्के मारने पड़ूं उस ताई नै कम्म ताई जब आवा चाल की। भीतर तो आड़ा दूध दाध तो ओज दिया था पहले ही मन्नै, सब्जी चीरूं थी ना, उस तै पहले मैं ओज की ना फिर सब्जी चीरन लाग गई थी। अब बस रोटी या सब्जी रही थी, मखा बना लिया इतना, चीर लिया मखा, फिर छौंक दूंगी। फिर मखा इतना छौंक पके ना, तैयार होगा, इतना मखा अपना यो कर लूँ चून छाणन आला। वार होगी का लेट, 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 लेट हो ही गया सारा काम। तड़के आला काम कर दी हो जाए, किम तो वार दोपहर जमाए, किम जोटे ला ला की करूँ जब हो जाए है। किम फिर एक चक्कर ब्याणी का लाग गया, फिर आया पाछे एक चक्कर गाम का लाग गया। और डोड़ो देनो हुई देना में भी फर्क पड़ रहा है घणा ही। छोटे होण लागे, तड़के 5 बजे चांदना हो जाया करता। अरे इब उठा हाँ 5 बजे तो अंधेरा ही पाव है, 5:30 बजे उठ हो बस चांदना ही। तो पड़दा ही जागा इब सज सामण लाग जागा ले तड़के तो, आज ला लो साझला दिन सै तो सामण भादवे में तो थोड़ा फर्क होंदा होंदा, और फिर आसोज में तो कदी छोटे हो जाएंगे, आसोज में कात्याक में जाडे आने शुरू होंगे जब तो। तो आड़े छौंक तैयार हो गया था, इतना चून छान ले रही है, सब्जी धो के धर रखी थी, और फिर इसमें पानी था तले थाली में, मखा ल्या न्यू आंदले भर भर की निकाल देना, पानी इसका में जागा, फिर ठीक कोनी रहेगा। और तगाजा था ज्यां तो फिर कुकर में ही छौंक दिया, ना तो कढ़ाई में भी बना लियो। मखा कढ़ाई में फिर घणी वार लगेगी रंधी, इतना मखा और फालतू वार हो जाएगी। मेरे ख्याल में 8 बज गए थे, हाँ इतना ही टेम हो गया था जब बनाने लग गई थी। और फिर बल्कि बना की खा की और पाछे फिर मस्या का हरया भरया मिला की आई थी। इब तो मखा इतना सुख तो हो रहा है, कोडा पर भी कर दिया। अरे मच्छर हो जाएंगे न शुरू, तो अंधेरे तो पहला पहला काम करके न मच्छरदानी में पैक करनी पड़या करेंगी ना, फिर मच्छर इतने बढ़ जाएंगे उन्हें जीण को देना। तो इब तो जी करा जब कर दिया, टेम बखत तो मिल जाए तो बखत तो कर दिया, उनका वारी मिलो तो वारी कर दिया। और जब तो एक फिक्स टेम हो जाएगा, अक अंधेरा होने तो पहले पहले मस्या वाला काम होगा और होगा सारा पाछे। मच्छर हो जाएंगे, इब होए तो कोनी से, बल्कि 5-6 दिन हो गए मौसम न तो ऐसा होए न, हो जाया करे इतनी बार में तो। इब नहीं होए से, बस नानी नानी सी खेदवा सी तो केबा केबा दिख जा एक बार सांझ कर। अर मच्छर कोनी होए से, बारणे बैठा सा तो भी जोट्यां लग बैठे रहा, एक भी कोनी लड़े, अर ना तो बैठण कोनी दिया कर। अर बेरा न घाट भी होण लागी, किम फर्क भी पड़ गया। पुरखे भी बहुत वारी होए थे, सामण में जाके होए थे करा। अर फिर दिवाली तो पहले ही तार दी थी मच्छरदानी भी, दो को तीन महीने मेरे ख्याल में इसी लागी थी। हाँ, सामण, भादवा, आसो जितनी है, तीन महीने लागी थी। 2-3 साल पहले घणा बेगन रहा करता, मच्छरदानी भी रख दे और उसके भीतर दिन में इतने बड़े पांदे नी को सुत्ते, और फिर धूमणी भी कर दे, दोनों साइड पूरा जगरा लाना पड़ता गोस्यां का, जब जाके धार काढण दिया करते डांगरां ने। अर इब तो पुरखे तो धूमणी तो करिए कोनी एक बै भी। मच्छरदानी में काम चला गया कि मैं कूलर चाली जा भीतर। बन जा बात, इब का होए कोनी सै। तो ना हो जमा ए बढ़िया, के धन सै इनका, खा के रह, माणसां नै भी खा लें, मासरा डांगरां नै भी खा लें। डांगरां नै तो सारी बार छुटे रह, अर धार काढ़े इतना आदमी नै, माणस नै भी खा लें, बैठे इतनी बार में। तो मासरां का तो सब ना टेढ़ा काम हो जाया है। तो भाई सब्जी छौंक के ना अपना कुकर का ढक्कन ला आई थी, या इतना बन जाएगी, मखा इतना चून भे ल्यूँ मैं। अर बोले तगाजा ना करिए, वार हो जाएगी। तगाजा तगाजा में घणा पाणी गेर लिया इसमें, थोड़ा सा पतला हो गया यो। फिर और पाणी तो कोनी गेरया, मतलब काम चालण के सा था भाई, थोड़ा कम पड़ जाए तो भी सध जाए, और फालतू पड़ गया तो भी ले साध ली, कोनी गेरया। तो मार के 5-10 मुक्के इस कर, फिर इसने छोड़ दिया करूँ शायद एक चिकना हाथ ला के, और धर दूँ, फिर इतना सही सेट होया पाव। 10 एक 15 एक मिनट में रोटी बनाऊँ, जब इतना मखा नरम हो जाएगा यो सुथरे ढाल। जबकि जब बनाने लग जाए तो ऊँ थोड़ा सा पाटे पाटे ढाल सा रह जाए है, बलसर कोनी रहो है। तो ज्यां तै घी ला के नर पलोथन गेर की परांत में और टेक दिया था, इतना मखा मेरा जोटा भी लाग जाएगा, लगता काम भी कोनी करदी, खड़ी खड़ी पर कोनी बनदा। और जो काम बैठ्या होण का हो सो उसने भी खड़ी खड़ी ए करूंगी, चून तो बैठ के भीजे सके है, फिर इसी बाणी सी पड़ रही है, इसने भी आड़ै स्लैब पे खड़ी खड़ी ए भे दूँ। और फिर पाछा जोटा ला लूँ बल्कि बैठ के न। तो भाई राम राम सारयां नै, आ जाओ सारे। आलू की सब्जी सै अर भाई खीर सै अर रोटी खा लो सारे, बढ़िया बढ़िया खाणा। और वीडियो किसी लागे, पसंद आवे, चैनल नै सब्सक्राइब कर लिया करो, लाइक शेयर कमेंट कर दिया करो।